जेटेट एग्जामिनेशन 2016। कुँड़ुख़ वॉइस क्लास नू होरमारिन स्वागत अरा जोहार। जोहार। इन्ना नाम एरोत previous year question paper, Jharkhand Teacher Eligibility Test परीक्षा 2016 ता कुँड़ुख़ भाषा सहायक शिक्षक लेवल 1, 1 टू 5। परीक्षा की अवधि 2 घंटा 30 मिनट। भाषा सेकंड। Full marks 150। Book series number K। कुँड़ुख़ उराँव, कुँड़ुख़ उराँव। लिपि देवनागरी, भाषा कुँड़ुख़। Level 1 to 5, Jharkhand Teacher Eligibility Test Examination 2016। भाषा पेपर 2, कुँड़ुख़ उराँव, 121 to 150, 30 questions, 121, question number 1। Chhota नागपुर कत्थ डंडी नेख़य टूड़का तली? छोटा नागपुर कत्थ डंडी नेख़य टूड़का तली? A दुखा भगत, B professor Hari Oraon, C Narayan Bhagat, D सुरा उराँव। Answer B, professor Hari Oraon. 122, आ टटख़ा मन्न गुसन कत्थ डंडी नेख़य टूड़का तली? आ टटख़ा मन्न गुसन कत्थ डंडी नेख़य टूड़का तली? A Narayan Bhagat, B Somra Oraon, C Piyush लकड़ा, D चौठी उराँव। C, उत्तर C, Piyush लकड़ा। 123, हैरे महतो टीप गही टूड़ुस ने तलदस? हैरे महतो टीप गही टूड़ुस ने तलदस? A Somra Oraon, B doctor Narayan Oraon, C Mahavir Oraon, D professor दुखा भगत। Answer B, doctor Narayan Oraon. 124, धूली बेड़ा कत्थ डंडी ने टूड़का रअस? धूली बेड़ा कत्थ डंडी ने टूड़का रअस? A professor चौठी उराँव, B doctor Narayan Bhagat, C निर्मल मिंज, D Bhikharam Bhagat. Answer B, doctor Narayan Bhagat. 125, जुगियस गही केन्द्रा ख़ीरी ने टूड़की रई? जुगियस गही केन्द्रा ख़ीरी ने टूड़की रई? A professor दुखा भगत, B doctor Narayan Bhagat, C professor चौठी उराँव, D Mangra Oraon. Answer C, professor चौठी उराँव। 126, पंखराज अल्बर्ट एक्का गही ख़ीरी ने टूड़कादस? पंखराज अल्बर्ट एक्का गही ख़ीरी ने टूड़कादस? A professor Hari Oraon, B professor Ram किशोर भगत, C Baiga मोजेस खलखो, D Mahavir Oraon. Answer C, Baiga मोजेस खलखो। 127, जूलियस तिग्गस एन्देर ख़ीरी टूड़का रअस? जूलियस तिग्गस एन्देर ख़ीरी टूड़का रअस? A, कहलस उराँव बाँकी, B, Angriya Lohra, C, नौरी, D, दैना भैना। Answer A। Printing mistake रई इन्नु, कैलस अरा बाँकी मनो, कैलस अरा बाँकी। 128, अंग्रिया लोहरा ने टूड़का रअनर? अंग्रिया लोहरा ने टूड़का रअनर? A, professor दुखा भगत, B, doctor Narayan भगत, C, doctor Hari Oraon, D, Mahavir Oraon. Answer B, doctor Narayan भगत। 129, कुकोय जिनगी टीप नेखय टूड़का तली? कुकोय जिनगी टीप नेखय टूड़का तली? A, Narayan Oraon, B, Hari Oraon, C, Mahavir Oraon, D, Chauthi Oraon. Answer C, Mahavir Oraon. 130, सारू कुंवारस ख़ीरी नेखय टूड़का तली? सारू कुंवारस ख़ीरी नेखय टूड़का तली? A, Julius Tigga, B, professor Somra उराँव, C, निर्मल मिंज, D, Moses खलखो। Answer A, Julius Tigga. 131, करम ओहरा कत्थ डंडी नेखय टूड़का तली? करम ओहरा कत्थ डंडी नेखय टूड़का तली? A, Chauthi Oraon, B, सय अगनू उराँव, C, doctor बहुरा एक्का, D, Hari Oraon. Answer C, doctor बहुरा एक्का। 132, पुरखा चम्बी नेखय टूड़का तली? पुरखा चम्बी नेखय टूड़का तली? A, सय अगनू उराँव, B, दुखा भगत, C, Mangra महतो, D, एतवा नैगस। आंसर A, सय अगनू उराँव। 133, सय कार्तिक उराँव टीप नेखय टूड़का तली? सय कार्तिक उराँव टीप नेखय टूड़का तली? A, Budhwa Oraon, B, सुकरा उराँव, C, doctor Narayan Oraon, D, लिबन्स तिर्की। आंसर C, doctor Narayan Oraon. 134, गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन नेखय टूड़का तली? गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन नेखय टूड़का तली? A, doctor Narayan Oraon, B, Somra Oraon, C, Ramkishore Bhagat, D, Bihari लकड़ा। आंसर A, doctor Narayan Oraon. 135, सय कार्तिक उराँवस गही कुन्दुरना जनम एका चान नू मंजकी रई? सय कार्तिक उराँवस गही कुन्दुरना जनम एका चान नू मंजकी रई? A, 29 अक्टूबर 1924, B, 10 अक्टूबर 1920, C, 15 अक्टूबर 1930, D, 7 October 1935। Answer A, 29 October 1924। 136। तोलोंग सिकी नेखय कमचका तली? तोलोंग सिकी नेखय कमचका तली? A दुखा भगत, B doctor Narayan Oraon, C Hari Oraon, D Budhwa Oraon. Answer B, doctor Narayan Oraon. 137। Doctor Narayan भगत एका टीप कत्था कत्थपंडी टूड़का रअदस? डॉक्टर नारायण भगत एका टीप कत्थपंडी टूड़का रअदस? A दुलो, B चेट बंदरा, C डहरे, D अहड़ा। आंसर A दुलो। 138। बीर बुधु भगतस एका जिला नू कुन्दुरका रहचस? बीर बुधु भगतस एका जिला नू कुन्दुरका रहचस? A Gumla जिला, B Simdega जिला, C Lohardaga, D Ranchi जिला। आंसर D Ranchi जिला। 139। जतरा टाना भगतस एका प्रखंड ब्लॉक नू कुन्दुरका रहचस? जतरा टाना भगतस एका प्रखंड ब्लॉक नू कुन्दुरका रहचस? A Bishunpur, B Gumla, C Ghaghara, D Lohardaga. Answer A Bishunpur, Gumla जिला। 140। साय भिखाराम भगतस गही एन्देर ओहदा पदवी रहचा? साय भिखाराम भगतस गही एन्देर ओहदा पदवी रहचा? A नायगस, B कोटवारस, C पहड़ा देवान, D पहड़ा बेल। आंसर नीम तेंगके। 141। साय कार्तिक उराँव एका पद्दा नू कुन्दुरका रहचस? साय कार्तिक उराँव एका पद्दा नू कुन्दुरका रहचस? A सोसो पद्दा, B घाटा पद्दा, C Karaundi लीटा टोली गुमला, D Asni. आंसर C करौंदा लीटा टोली गुमला। 142। ओन्टे मन्न नू ओन्टे एकला अतख़ा एन्दरा तली? ओन्टे मन्न नू ओन्टे एकला अतख़ा एन्दरा तली? A एड़ा, B अड्डो, C Bairaki, D Gohla. आंसर C Bairaki झंडा। करम बेड़ा नू, 143, करम बेड़ा नू एका सहेता डंडी पाड़नर? करम बेड़ा नू एका सहेता डंडी पाड़नर? A Sohrai, B ख़द्दी, C माघे, D करम साहे डंडी। आंसर D करम साहे डंडी। 144। बेंजा साहे नू एन्देर डंडी पाड़नर? बेंजा साहे नू एन्देर डंडी पाड़नर? A अंगनाई, B बेंजा साहे डंडी, C अगहन, D जेठवारी। आंसर B बेंजा साहे डंडी। 145। ओन्टा आलस गही नाख गोटंग ख़ेड्ड एन्दरा तली? ओन्टा आलस गही नाख गोटंग ख़ेड्ड एन्दरा तली? A cycle, B छतरी, C कुल्ला, D घाटी। आंसर D, घाटी। 146। मेच्छा पेल्लो कुक्क ती धनुई। तेंगा एन्दरा तली? मेच्छा पेल्लो कुक्क ती धनुई। तेंगा एन्दरा तली? A केड़ा, B ओड़ा, C अड्डो, D आलस। आंसर A केड़ा। 147। ओक्कना गही बिड़दो बक तेंगा। ओक्कना गही बिड़दो बक तेंगा। A इजना, B एकना, C काना, D बरना। आंसर A इजना, ओक्कना इजना, ओक्कना इजना। बिड़दो बक यदि मला ईरका होले इसन ओन्टे वीडियो रई, अदिन एरा अरा सिखना गही कोशिश ननोत। 148। पैरी गही बिड़दो बक तेंगा। पैरी गही बिड़दो बक तेंगा। A ख़द्द माख़ो, B आधा माख़ा, C तरा माख़ा, D पुतबीरी। पुतबीरी, पैरी पुतबीरी, पैरी पुतबीरी, ओक्कना इजना। 149। बिरसा मुंडस गही कुन्दुरना एका चान नू मंजकी रहचा? बिरसा मुंडस गही कुन्दुरना एका चान नू मंजकी रहचा? A 20 नवंबर 1875, B 15 नवंबर 1875, C 10 नवंबर 1870, D 30 नवंबर 1800। आंसर B, 15 नवंबर 1875, झारखंड दिवस, 15 नवंबर। 150। स्वतंत्रता दिवस एका उल्ला तली? स्वतंत्रता दिवस एका उल्ला तली? A 10 अगस्त, B 14 अगस्त, C 15 अगस्त, D 20 अगस्त। ईद नीम होमवर्क कमके दरा कमेंट सेक्शन नू आंसर चिके। यदि निमा गे दव लग्गिया होले और बग्गे सिखना रई होले, लाइक, कमेंट, सब्सक्राइब और शेयर नना अमके बुड़आ। All the best, dear students.